तेरा दिमाग खराब हो रह्या के? क्यों फोन पर फोन लाग रही करने? फिर ठांदा क्यों कोनी? ठांदा, मेरे जी ने साके हो रहे हैं। क्यां के साके हो रहे हैं? केस लाग रह्या सै और फोन ट्रेस पर सै। खामखां पुलिस तै बचदा हांडूं और क्यां खातर बुलाया हूँ तन्ने मैं आड़ै? आगी मैं घर तै, मन्ने कोनी बेरा, कट्ठे रहवांगे आपां। कट्ठा तो मन्ने कर देंगे पुलिस ये, जै आड़ै आगे तो। इतने केस लाग रहे सैं और आधे तो तेरी वजह तै, कदे उसका सिर पड़वाया, कदे उसका सिर पड़वाया। मेरी जिंदगी के काले कागज करण में तेरा हाथ सै। मैं कहूँ हूँ तन्ने अक सिर फोड़ का, क्यों करे लड़ाई तू? अरे मेरे पे कोनी सहन होंदी जब तन्ने कोई छेड़े। अरे एक बात बता, तू झोला ठा के आगी, मैं खुद खातर जमानती टोहूँ अक अपणा ब्याह खातर गवाह टोहूँ? चल, चालांगे इब। बावली हो रही है के? एक काम कर, इस बैग ने लेके ना अपने घर ने डिगर जा, समझ गई? क्योंकि मेरे पे दे ले दियो तो ल्या दे दे। मैं आड़ै फरारी काटदा हांडूं सूं, आप बेरा नी कौन से सपने देखण लाग रही सै। 1500 रुपये पड़े हैं, वे भी तन्ने दे दूं? यार, तू मेरी मजबूरी क्यों ना समझदी? तू मेरी मजबूरी समझे है? घर के ब्याह कर देंगे मेरा। न्यू क्यूकर कर देंगे? और तन्ने मेरे पर जमा ही भरोसा कोनी। गुल्लू पहले भी तेरा था, आज भी तेरा है और आगे भी तेरा ही रहेगा। जब ब्याह भी कर दिया ना, चाहे मन्ने जोड़े में ठा के ल्याणी पड़ियो तू। बड्डी बड्डी बात करनी आवे बस। बड्डी बात क्यों है? तीन चार केस लाग रहे और लाग जाएंगे, एक अपहरण का और लाग जाएगा और सही। तेरे खातर तो कुछ भी सहन कर सकूं मैं। हाँ, फिर तू जेल में पड़ा रहिए और मैं घरां। जेल में जाणा हो ना तो पहला ही चल्या जाऊं रे, तेरे तै आड़ै मिलण ना आऊं रे। ठीक सै, इंतजार करूंगी मैं। और ये पकड़ रुपये। अच्छा, एक काम करना है, ये फोन और दे दे मेरे पे, मेरे लाग ट्रेस पर लाग रहा है। के करै आड़ै? बैठ। तेज तेज चाल ले। पड़गी तेरे मन में तसल्ली? नहीं मानी ना मेरी बात? तो बाबू, के गलत कर दिया मन्ने? हाय, तन्ने गलती भी ना करी। एक काम कर, इसी घेटी में गूठा दे दे, इसे मार दे जान तै, बेशरम किते की। औलाद है तू मेरी, हमेशा तेरे भले की बात करूंगा मैं। खड़ी थी ना रोड पे, छोड़न लाग रहा था ना वो, तू सब कुछ छोड़ के उस गैल जान लाग रही थी रे। बाबू, प्यार करूं मैं उसते, और वो भी मेरे ते प्यार करे है, मजबूरी थी उसकी कोई। मजबूरी का फायदा तू ठाण लाग रही है, म्हारे लाड का, म्हारे पालन पोषण का। तू थोड़ी बहुत भी नहीं सोचती अक म्हारे ऊपर के गुजरन लाग रही सै। और आज वो इतना जरूरी हो गया के तन्ने, जो तन्ने अपने माँ बाप की इज्जत कोनी दिखी? ना मन्ने उसकी मजबूरी तै मतलब, अर ना तेरी तै। बात सुन ले छोरी, बाप सूं मैं, मन्ने मजबूर मन्ना कर हत्यारा बनन पे। इस तै बात क्यां खातर करण लाग रहे सो? इसकी महीने भीतर रांद काढ दो, इसके हाथ पीले कर दो, चाहे किसा छोरा मिलो, इसने तो हम गाम राम में ना मुंह दिखाण लायक कोनी छोड़ें। आज के बाद एक एक सांस भी मेरे तै बूझ के लेगी। आगी समझ में? जा भीतर ने। हाय माँ, थारा घर ने काम कोनी के? रात ने भी रुक्के मार मार के सुआवां थारे ती। तड़के मुर्गा की ढाल उठो हो, फिर इस खाट पे बैठ जाओ हो। के बात है, तेरै सुहाण कोन्या म्हारी? सुहाण तो है, पर कोडे पर देख लूं, के तो या खाट और के भीतर बैठ। काम तेरा बाप करे सै, सारा कर लिया तड़के ही पहले बहू ने। थारा काम के है माँ? माणसां ने तो बोलण नहीं देंदे। अरे बाबू है, वो भाभी की मेर लेवै है, रूखी सूखी जिसी रोटी देवै है, उसी खा जे है। ना संदीप, या बात तू गलत कह है। रूखी सूखी रोटी क्यों दूं हूँ? बढ़िया देऊँ हूँ। बता माँ तू, कोई कसर छोड़ूं थारी सेवा में मैं? ना बेबे, कसर क्यां तै छोड़ै थी, जब तड़कै खाट पे बैठोणी सी बैठा राखी हूँ। ना बहू इसी इसी सै, सासुआं नै तड़कै ही ला दे हैं काम पे, इतनी वे मारै है नाजुक बड़की। देख ना माँ, घर के उलाहणा देवे हैं, बाहर के तो कहवेंगे फिर। साची कहूँ भाभी, कल गंठा गेली और लाल मिर्चा की चटनी दे राखी थी। के बतलाण लाग रहा संदीप? किम्मे नहीं बाबू, कहूँ था मेरी माँ भी, थारा काम कोनी है, ठाली बैठी रहो, खाट न तोड़ो। तो तन्ने करणा है काम है? नूनन बैठ जा। इन्ने करणा काम है। यो तो चुगली पीटै निरी बहू की, इसकी ना सुणे। चुगली ने मैं रांडिया हूँ माँ। उस तै कम भी कोनी बेटा। वो कित गया सोनू? आड़े होगा। सोनू रे। हाँ बाबू। या टी शर्ट पहर के देख। क्यां खातर लिया है बाबू या? तेरे खातर ल्याया हूँ, नू तो तू ल्याओ कोनी, पहर ले। बाबू, या टी शर्ट पहरूंगा जद भी मैं सोनू ए रहना हूँ, अर इस बुरशट में भी मैं सोनू ए रहना हूँ। बता, मेरा पहरा ना पहरा बराबर है। भाभी खातर ल्याया करो ना, बेचारी पीहर तै ल्याओ वे पहरे जा है। सासरा म्ह आके इसने के सुख होया, जब घर तै किमे देंदे नहीं थम ल्या के। इसकी चिंता तू ना करे, वा तेरी माँ संभाल लेगी। अर वो आ रहा था एक गाड़ी आला, मन्ने सुथरी लागी, ले आया। चलो ठीक सै, डिम्पल तै दे दिए, पहर लेगा। तू पहर ले, तेरे के। देख ले। अड्डे काम करेगा यो छोरा भी, उसकी और आ जाएगी। अर उनका फोन आ लिया, छोरी देखण कद चालोगे? मेरा भामैं चाहे आज चाले, मैं तो तैयार बैठी सूं। न्यू और बता दे कौन कौन जांगे। माँ, जाण की बात या है, कोई जाओ चाहे ना जाओ, मैं जरूर जाऊंगी मेरी देवराणी ने देखण। बाबू, मेरा भी नंबर गेर दियो, जै गाड़ी में जगह पा जे तो। अरे तू के करेगा, एक आधा घर ने भी रहना चाहिए। ना यो जागा फ्रंट आली सीट पे बैठ के। बाबू, न्यू बताओ, चाय बना दूं? बना ले बेटी। ठीक सै तो परसों चालांगे, सुथरा दिन सै, तू और मैं और मधु चाल पड़ेगी। ठीक सै, तीन ना होया करे, पाँच तो होने चाहिए कम तै कम। ये पाँच किसने ले चालां? चाल पड़ेगा संदीप भी, यो बुरा मानेगा फिर, डिम्पल हो जाएगा। ठीक सै फिर। और? किमे लत्ता कपड़ा भी लेणा है के? लत्ता तो जब पसंद आगी तो रुक के आवांगे। एक आधा सूट, एक सूट और साड़ी ले आऊंगी, एक गुट्ठी ले आऊंगी, पायां की पजेब। तो बहू ने ले जा और यो सामान लिया। ठीक है, माड़ी चाह की घूंट पी लूं मैं। ले आए बेटी बना के तावली सी ए। किसी है टी शर्ट? ठीक सै। पहर लियो तो। मेरे आवै तो कोनी या। क्यों? बड्डी कोनी लगदी तने? फिटिंग का टाका मार दूंगी थोड़ा सा, आ जाएगी फिर। बाबू लेके आया था सोनू खातर, वो बोला मैं पहरू कोनी, भाई ने दे दिए भाभी, ज्यां तै ल्याई तेरे खातर। फिर उसके सही नाप आवै या, नाट क्यों गया वो? बेरा कोनी तने उसका, जिसा है वो। और सच्ची एक बात और, परसों छोरी देखण जाओगे सोनू खातर, और मैं भी चलूंगी थारी गेल। तू? हाँ। के करेगी उड़े? थम के करोगे? फिर मैं कोन जांदा। थम भी जाओगे, हो ली बाबू होर तै बात। तू रहण दे, आप बरगी देख के ल्याओगी, मैं पछता रहा हूँ तन्ने ल्याके। क्यों, मेरे में के कमी है? और आप बरगी का के मतलब है? 3 किल्ले धानां की खागी तू, और फिर भी कोन बावड़दी, नरी बीपी की मरीज है। हाँ, बस एक आधी बार बीपी लो हो जा है, 24 घंटे वही बीमारी दिखी जा है। तेरे में बीमारी सै कौन सी कोनी, नू बता दे। चाहे बीमारी हो, चाहे किसी हो, मैं तो मेरे जिसी लेके आऊंगी। कित्ते कोन जाणा, अपणे घर ने रहिए। जाऊंगी, थारे नाटे तै ना टाल करूं। ले पकड़ियो एक बार। ले बेटा, इसे में भरया कर के। ले, सामान दे मधु यो। पीसे ते दे दियो। बिचला दी मैं तो थमने। ले बेटा, झोली कर। ठीक हो गया के? हाँ, ठीक हो गया। चलो, कर दे तू भी किमे वार फिर। बाबू, ले मन्ने भी दे दे किमे रपिये, मैं भी दे दूंगा भाभी ने। तेरा कोन बनदा, तू छोटा है, तेरी भाभी लागे है। अच्छा, अच्छा, आपने जो बालकां के जोड़े मंगाए थे, मैंने सोचा कोई बालक होगा, मन्ने के बेरा संदीप खातर मंगाए सैं। बेटा, पहला थोड़ा बड्डा हो जा, फिर तेरा भी रिश्ता करवा देंगे। मौसा, हमने म्हारा फर्ज तो पूरा कर दिया, भाभी रोक दी, तो लगते हाथे मन्ने और रोक दो तो हमें। डट जा संदीप, घणे मजाक नहीं करया करे। कोई ना जी, बालक सै, मजाक नुए करया करे। न्यू कर, यो सामान तो दे धरवा और खाण पीण का इंतजाम कर दे। ठीक सै जी। तेरी माँ की झोली निकाल। ले बेटी। बहुत सही करया, बड्डे बड्डे वादे करके गया था मन्ने। अक तेरा ब्याह होगा ना तो तन्ने ठा के लिया जाऊंगा मैं। के बात होगी? इसा किस गली ब्याह होया तेरा? इसा कोनी कोई मिनिस्टर है, लैंडलॉर्ड कोनी। एक फोन मारूंगा तेरे कान देख दियोड़ी भी कतरा होगा वो तो। देखण तो मैं ही ना देंदी उसने, बहला फुसला के रखूं हूँ। पर मन्ने नू बता, मैं कब तक रहूंगी? तमन्ना, तू मेरी मजबूरी क्यां तै ना समझदी? थोड़े दिन की तो बात सै, इब मन्नै खुद नै जगह कोनी सर लकोण नै, तन्नै कड़ै लेके जाऊंगा? और कितने समझूं गुल्लू मैं, बता मन्नै। उस इंसान का चेहरा देखूं, मन्नै घिन आवे है। यार, प्यार मन्नै तेरे ते करा, शादी किसी और गैल होगी। तू के सोचै है, मैं प्यार ना करदा तेरे ते? तो फिर लेके चाल ना मन्नै। तू समझण की कोशिश तो कर। तू तो इस ढाल करै, मैं जणू तन्नै पसंद ना करदा हूँ, तन्नै चाहंदा ना हूँ, जाणबूझ के मन्नै ब्याह करवाया तेरा उस गेली। हाँ तो मन्नै ना बेरा, इब लेके चाल, मैं कोनी रहूँ आड़े। बतेरी रह ली, बतेरी मान ली तेरी, इब कोनी सुणूं। बावली है के? इब्बे ले चल, कित लेके चालूं तन्नै? ले, ते जहन्नुम में लेके चाल, पर लेके चाल। थोड़ी थ्यावस राख, आराम तै, ठंडे दिमाग तै सोच, थोड़े दिन की बात तमन्ना, घणे दिन की बात कोनी। कोनी चालता मेरा दिमाग। तेरे लिए कहना बहुत आसान है, पर बीत मेरे में रही है। मैं समझूं तेरे ऊपर के बीत रही है, पर तू भी तो समझ मेरे ऊपर के बीत रही है। तो तू मन्नै कब लेके जाओगा फिर? बस थोड़ा टाइम और दे दे मन्नै, फिर सब कुछ ठीक हो जाएगा। फिर तन्नै अर मन्नै एक होण तै कोई ना रोक सकदा। तो नू छुप छुप के कब तक मिलांगे? यो कोई मिलना होया के? फिर आ जाऊंगा रात नै घर नै, मन्नै किसका डर है? तेरे खातर तो भगवान तै भी लड़ सकूं हूँ, तो ये तो चीजें के हैं। वो तो सब क्यां तै लड़ लेगा, पर ले जाण की हिम्मत कोना। ले जाऊंगा, पर नू नहीं, धूमधाम तै। जिस दिन लेके जाऊंगा ना, बेरा पटेगा लोगां नै अक हाँ। सच में? शक सै कोई? तू जा इब, नहीं तो कोई देख लेगा। जी तो ना करदा जाण का। तू जा इब, मन्नै लागे डर। चुप, गुल्लू का होंदे सुहांदे तन्नै डरण की कोई जरूरत कोनी। अच्छा बाबा, कोना डरती, जाओ। फिलहाल तो मैं जाऊँ, लेकिन बहुत जल्द आऊँगा। बाय। के दिक्कत है तमन्ना? किमे बात है तो वा मेरे तै बता दे। दिक्कत या ही है कि मैं शादी करके खुश कोना। यार, मैं मानू हूँ, शादी होया बाद कोई खुश ना होंदा। सारा परिवार बदल जा है, रिश्ते नाते बदल जा हैं, रहण के तौर तरीके बदल जा हैं। मैं भी समझू हूँ, इस परिवार में ढलण खातर तन्नै टाइम चाहिए। तो मैं तेरे तै किसी चीज़ खातर फोर्स थोड़ी ना कर रहा हूँ। आराम तै टाइम ले। माँ बाबू में अपने माँ बाबू देख, अर भाभी रही तो उसके धोरै बैठा कर, तन्नै कदे अकेलापन महसूस ही कोनी होवै। मैं समझू हूँ जी सारी चीज, पर मन्नै अपना रिश्ता में टाइम चाहिए। तमन्ना, टाइम तो हर रिश्ते में चाहिए करै, पर तन्नै तो तेरे अर मेरे बीच में एक दीवार सी बना राखी है। बेरा ना मन्नै इसा क्यों लागै तू मेरे तै बचती हांडै है। ना ना, आप मन्नै गलत ना समझो, मन्नै समझण की कोशिश करो बस, थोड़ा सा टाइम। किसी बात करण लाग रही तू? तन्नै नहीं समझूंगा तो किसनै समझूंगा? मैं बहुत कोशिश करूँ यार समझण की, पर चाहे तो तू मन्नै नहीं समझा रही, चाहे फिर मेरा। चल छोड़, तू एक काम कर, आज तो मन्नै तू अपना पति नहीं मानेगी, सिर्फ दोस्त मानेगी। और दोस्त मान के जो भी तेरे मन में है वो सही सही बताइए। ठीक है, मैं भी नू ही चाहूँ थी, जीवन साथी नहीं, मन्नै दोस्त मिले। अर या बात बोल के आपने मेरे मन की बात कह दी। ठीक है, फिर दोस्ती के कुछ नियम भी हो हैं। दोस्ती में कोई चीज़ लकोई नहीं जांदी, बिल्कुल साफ दिल तै दिखाई जा है। ऐसा ना हो कल नै मन्नै कुछ गलत बेरा पाटै। मतलब? मतलब के कुछ ना बताओगी तो मेरे खातर गलत है। अच्छा, ना ना, मैं बता दूंगी आपने। ठीक है, माँ धोरै चली जा, जा। क्यों? क्यों के थी यार, तू आई है, भाभी देख 24 घंटे माँ के धोरै रहे है, तो तू भी उड़ै रहा कर। इस कमरे में के हो है? खामखा माँ नू सोचेगी, अब बहू तो बेरा ना किसी छिलत्तरनी ली आई मैं। अपनी इमेज है ना, अपना हाथे हो बनानी। इब तू आके ना जो करेगी ना, इसे तो तेरी इमेज बनेगी आगे खातर। ठीक है, मैं जाऊँ हूँ। आगे तो मैं ध्यान रखा करूँगी इन सारी चीज़ों का। गेट भी खुला ही छोड़ रख्या है। कड़ै बड़ गई है दोनों? हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी, तेरा सुसरा न्यू कह सै, बहू पै कोई बढ़िया ही चीज बनवा ले। एक काम कर, कटहल की तो सब्जी बना ले अर कचौरी, अर तू किमे मीठा में बना ले। ठीक है माँ, बना देंगे। पर माँ, मन्ने तो किमे बनाणा ही ना आता। किसा मजाक करे बेटी, थोड़ा बढ़िया सा बना लियो। तेरा चाचा खिन्नू अर तेरी चाची आण लाग रहे हैं। ठीक है माँ। हाँ। तमन्ना, एक बात बताऊं तने? तू इब तेरे पीहर में कोनी, सासरे में है। जे किमे चीज नहीं आंदी ना बनानी, तो सीधी नू नी कहा करे अक मन्ने आंदी कोनी। अर तू चिंता क्यों कर रही है बावली? मैं रही आड़े, मैं मदद करूंगी तेरी, मैं बताऊंगी तने किस तरह के बण्या करे। बड्डी भाण हूँ तेरी। ठीक है। ठीक है, आजा बनावांगे। अरे संदीप। हाँ बाबू। तेरे ते कै बार कह ली इस गां के चिच्चड़ तोड़ ले, क्यां तै कोनी तोड़दा भाई? बाबू, इतने तोड़ू हूँ, रोजाना लाग जाए। वो डॉक्टर ती कही, वो टीका लगा के कोनी जांदा, जब पैंडा छुटा इन चिच्चड़ां ते। यो ना फली भी फोड़ के दे, बातां के पकोड़े तारे जा सै। इस ते ही बड़े बड़े हो रहे हैं, कितनी दुखी हो रही गां। इसने के बेरा इस बात का, दूध दूध दे दे पीण ने। फिर माँ ताम कर लिया करो, काम भी करूं और फिर फद्दू भी कुहाऊं। अरे इसने तो छोड़, तू तेरी बता के रच के आई है? बहू आ पाछे तेरी चांदी हो रही है, नहाना धोना, पाउडर लाना। मेरे तो समधण ने भेज राखे हैं, ज्यां तै सिंगरी हांडू हूँ। तेरा कुर्ता पजामा भेज राख्या सै, माले तू, मैं नाटू सूं। देख लिया माँ तेरा ढंग है, बहुआं तै भी फालतू करण लागी। देखिए, उनने भी फैल कर रही है। थारी 25वीं सालगिरह आवे है, ले थारी वा गोल्डन जुबली करवा दूँ। मेरे तो 50-40 हजार रुपये लग जाएंगे, बढ़िया टेंट गाड़ दूंगा, खाणा का प्रोग्राम बढ़िया कर दूंगा। शर्म कर ले किमे, बेशरम है, माँ बाप सां तेरे। अरे मैं तो कह सकूँ हूँ, तू कुकर कह सके, तेरी तो माँ लागे है। ना, यो तो बेरा नी के बनेगा मेरा। मजाक करूँ था माँ। फोड़ दूंगी मुंह ने। मैं तो न्यू कहण आई थी, तेरी मनपसंद की सब्जी बनवा दी, कटहल और कचौरी और खीर बनवाई सै, जाके खा लिए। मैं कित ओड़े चली जाऊं तो। मैं बहू ने कह के आई सूं, बेटी तेरे बाबू को बहुत पसंद है ये चीज, और सैड़ दे ही बना लो दोनों जनी। हाँ, मन्ने बदनाम करा दे, जीभ डंक तेरी मारे है, बहू भी न्यू कहेगी, बूढ़ला चटोरा पड़्या है। हम्बे कहवेगी, एक तो तेरे खातर खाण की चीज बनवाया इसी बढ़िया, और फिर मन्ने ए कहवे सै, बोला चटोरा हूँ मैं। बाबू, सही बात कहवे तू। अच्छाई में तो मेरी माँ आपां आगे डावगी, और बुराई में आपां ने डा देगी। जीभ तो चटोरी इसकी मारे है। अरे बहू का गुट्ठी घाली जी, बार बार मन्ने कहे, मन्ने तेरी गुट्ठी बनवाई, मन्ने तेरी गुट्ठी बनवाई। फेर कहूँ तो गी है, बनवाई नहीं थी बहू की गुट्ठी। तो फसल तो हमने बेची है, किते म्हारा भी नाम ले दिया कर अच्छाई में। सबने बेरा हो सै, सुनगी, अक न्यारी मोहर लगवाऊं तेरी, अक तेरा बाबू ल्याया बनवा के गुट्ठी। तो सारा कुणबा खाओगा, मेरा नाम क्यों लिया करे? मन्ने तो तेरे नाम तै बनवाई, पाड़ ले पूंजड़। और खा के तो सब तै पहला तू आओगी। हाँ, जाइए तो तू, तेरे तै पहले बैठूंगी जाके। कटोरी ने नू चाटेगी। डट जाएगा, यो एक खुट्टी सा को डटन है, बीच में फांस रे ठोके बिना। सच्ची कहंदी, झूठ है। तन्ने तो मेरा भतीज कती ना देण दूं, नाटूंगी उस बहू ने। कई दिनां बाद में वाही जिंदगी जीण का मौका मिल्या है। आड़े सही हूँ मैं, बात करण का मौका भी मिल जा है, मिलण का भी मौका मिल जा है। अर सासरा में कत्ती जेल हो जा है, ना तो ढंग तै बात होती, ना मिल पाती। थोड़े दिन की बात सै, फिर उस जेल तै भी आजाद करवाऊंगा मैं तन्ने। रहण दे, या बात तो मेरे तै कहवै ही ना, बतेरे दिन हो लिए सुणती सुणती। गुल्लू तन्ने के करया यार यो, ना तो तेरे जोगी छोड़ी ना उसके जोगी, बीच में लटक गई मैं। जिंदगी नू लागे जण तो जी भी रही हूँ कि नहीं, मेरा जी सा करे मैं मर जाऊँ। पागल हो रही के? मेरा गए मरण मरण की बात ना करया कर एक तो। तो यार मैं तेरे बिना कोना रह सकती, तू क्यों कोना समझता? तो मैं कित चला गया, तेरे धोरे तो हूँ। अच्छा ठीक सै, ये बात करके मैं अपना दिमाग खराब कोना करना। तेरा ब्याह होया बस उस गैल। जिंदगी तो तू मेरे गैल बिताण लाग रही है, आपां मिलण लाग रहे हाँ, तो थोड़े दिन की बात सै, मन्ने नू ब्याह भी कर लेंगे। नू जिंदगी कोना बिताणी थी। मैं भी चाहूँ थी कि सुबह पहले उठूँ, चाय बना के लेके आऊँ, कपड़े तैयार करके देऊँ, ऑफिस भेजूँ, छोटे छोटे बालक होवें, शाम ने बाट देखूँ। अच्छा, पर तो तन्ने उन बालकां का नाम भी सोच लिया होगा, है ना? देख कितनी आगे की सोच रखी है। कब होवेंगे मेरे सपने पूरे? तेरे ये सारे सपने उस दिन पूरे होंगे जिस दिन मैं इस झंझट तै लिकड़ जाऊंगा। रहण दे, पागल ना बणावै। इंसान निकलना चाहो तो क्यां तै ना निकल सकै, पर तू जाणबूझ के करण लाग रहा है। टाइम पास करे है ना मेरी गैल, कोनी रहना चाहता ना? टाइम पास लागत नहीं यो सब? हाँ, और के है यो? कई चीज इसी हो जा जिन तै लिकड़ते होड़ी टाइम लाग्या करे। सरकारी सौदा है वो, मेरे घर की बात कोनी। मैं दुखी हो ली इन सब चीजां तै। पर तू यो तो शुक्र मान, मैं कम तै कम तेरे तै मिलण आ जाऊँ हूँ। नहीं तो? नहीं तो हालात तो इसे हो रहे हैं, किते खड़ा होण जोगा भी कोनी, घर तै बाहर लिकड़ण जोगा भी कोनी। पर तेरे खातर, तेरे खातर तो मैं आ सकूँ हूँ। जै ना आंदा ना तो मेरा मरी का ही मुंह देखता। तो फेर वाए मरण मारण की बात कर रहा है यार तू तो। अच्छा, कोन्या करती, चाल किते। बेरा ना कद्दे आ जाऊँ तेरे तै मिलण तो, तेरा नू ए उदास उदास मुंह रही जा, कद्दे हंस बोल के कोनी बतलावै। अपनी बना ले ने, आपे खुश रहूंगी। अपनी बना लूंगा। बना लूंगा। आई, कित जा रही थी? किते ना माँ, घरां में ही जा रही थी। किसके घरां में जा रही थी बेबे तू? माँ, सनाया के घर गई थी। तन्ने बेरा तू किस तै झूठ बोलण लाग रही सै? अपनी माँ तै। इतनी शर्म आणी चाहिए, इब तो ब्याह थ्या दी तू। तो माँ, झूठ बोलण आली बात ते कोनी। अच्छा? खामखा सिर पे चढ़न लाग रही है, बता, इतना छो आण की के जरूरत सै? के बात होगी? कौन छोड़ के गया है तन्ने? बात बताओगी, के होगी? बाबू, किम्मे बात कोनी, मैं मेरी सहेली के घरां गई थी, माँ इस बात का बतंगड़ बनाण लाग रही है। सहेली के घर ने कोनी गई थी, इसने एक छोरा छोड़ के गया सै। ये दिमाग ना थोड़ा कम चलाया कर। अरे ब्याह थ्या दिया, घर ना आओगी तो अपनी सहेलियां तै मिलण नहीं जाओगी यार? या बात मैं समझाऊं सूं, अक तू ब्याह थ्या दी इब तो। ये समझाण की तो टाल मारया करे। ई छोरी के ऊपर तेरे विश्वास कोन्या, अर जब विश्वास है भी नहीं, तो ई छोरी गैल चली जावे, मिल ल्यावेगी सहेलियां तै। बाबू, किसी बावली बात करो, माँ के करेगी मेरी गैल्यां? देख्या, मैं न्यू कहूँ, मन्ने छोरी के ऊपर कती भरोसा कोन्या, अर या मन्ने लेके जावे सै, चुपचाप लिकड़ जा सै मुंह ठा के ने, 2-2 घंटा में आवे या घर ने। फिर के हो गया? तू लुगाइयां धोरै जा, तू कितना टाइम लगा आवे सै? अरे सहेली है, बैठ आई, उन तै बतला आई, के दिक्कत रै? या मेरी उम्र की है के? ये मेरे हाण दीवाण की सै या? अर इसके ससुराल तै फोन आण लाग रहा सै, के जवाब दूं अगले ने? के जवाब देणा था? कह देंदी माँ पड़ोसियां के जा रही है। न्यू किसै झूठ बोल दूं मैं? तेरे की ढाल झूठ बोलना मन्ने कोनी आता। तेरे कान पे मारूंगा खींच के, चक्कर खा के पड़ जाएगी। इस शक के कीड़े ने अपने दिमाग तै काढ ले। जिस बालक ने कंवारेपण में ओछी हरकत कर राखी हो ने, और इब भी बाज ना आवे, इस बार तो दो घर की इज्जत जावेगी। माँ, एक गलती करोड़ी ने इब तक गावेगी के तू? क्योंकि तू सुधर कोनी रही। चुप हो जा। गाऊं तू। हक बनाओ तो ठीक है। मैंने कुछ छोरी के पाछे पड़ने की जरूरत ना सै, समझ गई ना, सुधर रही सै या। ठीक सै श्याणा, तेरी आंखां पर पट्टी बंध ली और बांधे राखिए इसने, पर मैं ना बांधूं। आंखां देखी माँ की मेरे तै ना खाई जावे। अरे दिखे सै मन्ने सब किमे। ये बाल घाम में धोले ना कर रखे मन्ने, दुनियादारी देख रखी सै, घणी बकवास मत ना करया करे। ठीक सै, दुनियादारी देख राखी सै तो खुद की औलाद ने संभाल ले। इब भी कहूँ सूं, मौका पड़या है। अरे तू जा ने, तेरा मौका चौका बनाण आला हूँ, कोई कोई दिन जा सै। बस मैं ना रही, चाह बना ल्या। तमन्ना, किसका फोन आवे बार बार में? मौसा मौसी का के? हाँ, माँ का फोन आवे है। ए तो बावली, फिर ठा ले ना फोन ने और कर ले बात। एक काम कर तो, मेरी बात करवा दे मौसा मौसी ते, कई दिन हो गए मन्ने बात करी। क्यों, तू के बात करेगी? ए राजी खुशी की पूछ लूंगी उनते। हाँ तो मैं बताण लाग रही, सब किमे सही है। अरे या बदतमीजी आज तो कर दी है, फोन खोसण आली दोबारा ना कर दिए। ए, बदतमीजी के करी मन्ने? अर तू न्यू क्यां तै बोलण लाग रही है? किमे परेशानी है के, मेरे ती बता। मन्ने क्यों परेशानी होगी, बताइए एक बार। तो फिर तू छोह धक्का दे चेप हो रही है। अपना काम ते काम रख्या कर बेबे। देख, दोराणी जिठाणी का रिश्ता है, उत तक ही सीमित रह, आगे बढ़ने की कोशिश ना करे। ठीक है बेबे, अर माफ करिए मन्ने, जै तन्ने मेरी बात का बुरा लग गया तो। बुरा लागण की कोई बात कोन्या, मन्ने प्राइवेसी पसंद है, कोई दखलअंदाजी करे तो मेरे दिक्कत होवे है। हेलो, के दिक्कत हो रही थी तेरे, जब मैं बार बार फोन काटण लाग रही थी? तू सर पे खड़ी थी वा। हाँ, आज आज का काम रह रहा है बस, पत्ता खत्म होने वाला है। आज आज का रह रहा है पत्ता, दे जियो तू। ठीक है, मैं बाद में करूँगी। के बात होगी, क्यां की टेंशन में? टेंशन तो सच्ची हो रही है जी। मैं न्यू सोचूं थी, बहू तो मैं भी आई थी इस घर में, पर मन्ने कदे न्यू बदतमीजी तो ना करी तमन्ना की ढाल। के हो गया, के कह दी उसने? कह के दी, मैं रसोई में काम कर लाग रही थी अर वा पैड़ियां में बैठी थी, तो उसका फोन बाजे था कई बार तै। मन्ने न्यू पूछ ली, किसका फोन है? मखा, मौसा मौसी का, तो मेरे तै बात करवा दे। न्यू बोली, ना, मन्ने बात ना करवाणी, के करेगी तू बात करके? मखा, राजी खुशी की पूछ लूंगी, ठीक सै के नहीं है वे। मेरे तै उल्टा जवाब देण लागी। न्यू बोली, मन्ने तो प्राइवेसी पसंद है। अपणे आप तै बात करण खातर किसी प्राइवेसी चाहिए? तू घणी भड़क ना लिया कर, बालक बुद्धि उसमें, आ जाएगी समझ में धीरे धीरे। नई नई सै वा, ज्यांतै कह दी होगी। नई नई है, इसका मतलब कुछ भी कहेगी म्हारे ती? इतनी बदतमीजी थोड़ी करी जाया करे। अर मैं तो ज्यांतै ना बोली घणी, खामखा क्यों लड़ाई करी घर में, फेर सारे मेरे तै ही कहेंगे। बात सुन ले, कह भी ना दिए किमे, अगर तेरी गलती भी नहीं होगी ना, तेरे पे हाथ ठा दूंगा, या भी नहीं सोचूंगा अक तू मेरे गेली आ रही है। या के बात हुई? तो तेरे ती समझा दी ना, बालक सै वा, अर मैं कर लूंगा सोनू तै बात, तू घणी भड़क ना ले। ठीक सै, पक्का बात कर लियो उसतै। के बेरा किसे बात तै परेशान हो, मेरे तै ना बताइयो, के बेरा सोनू तै बता दे। देख स्याणी, मैं तन्ने न्यू कहूँ हूँ, अक ना तड़कै नै लोग न्यू नी कह दे अक छोटा भाई बहन दे, ये दोनों न्यारे न्यारे हो गए। दाऊं अपणे सोच विचार के कोई बात बोल्या कर, अगले चाहे किम्मे करो, तू कसूर में ना आइए कद्दे भी। ठीक है, ध्यान रखूँ मैं इस बात का। इब एक काम कर, चाय बना ल्या, सिर दुखै मेरा। बनाऊँ। हाँ भाई, बालकां तै तन्ने किमे कह राखी के वे खाऊं पाड़ू रह जा? घणी ए कह राखी मन्ने तो। न्यू कह राखी, घर नै कोई दिखै ना, सीधी उसकै टक्कर मार। अरे न्यू क्यां तै बोलै तू? तो बाबू इसी बात करण लाग रहा, बता मैं क्यां नै कहूँ था? भाई, कोई बात सै तो दाऊं समझा ले, अक लोगां की ढाल म्हारा जुलूस कढ़वाओगे। अर मैं तो ज्यांतै पूछूं भाई, तेरी भाभी तै वा किमे किमे बोली है, बोली मन्ने प्राइवेसी पसंद सै। भाई, बेरा कोन्या उसनै के पसंद सै, के ना पसंद सै। इस तै फालतू मेरे पे तो कही कोन जा बाबू। माणस नै माणस की ढाल समझाया करै, वा दी मन्ने समझा। भाई, बात इसी है, थारी आपसी की कोई बात सै ना, तो बैठ के अपणा सुलझा ल्यो, अर कोई और बात सै तो दाऊं पूछ ले, हम तो पूछदे आच्छे कोन लागांगे उसतै। अर जै न्यारा होण की जी म्ह आ री है, तो सुख शांति तै हो जाओ। हमने तो दो रोटी खाणी है, दूसरे धोरै खा ल्यांगे। दूसरे धोरै क्यों खा लोगे बाबू? न्यू कह दो ना, डिम्पल धोरै खा ल्यूंगा। और के करां, घर में या छोटी मोटी चरड़ पड़ अच्छी कोनी होंदी। तो मन्ने करी के बाबू, आज सोनू इतना भुंडा हो गया? तू धणी बेरा की बात पावै किमे न किमे, ना म्हारे ती किमे कहंदी वा, अर ना आज ती बोलदी सुणी। तेरी अर उसकी किमे बात पावैगी। म्हारी ये बात सै बाबू सारी, ब्याह ना करा हुआ ना तो ठीक था। उसकी तो आज लग मेरे कोन समझ में आई है, वा के चाहवै अर के ना चाहंदी। बेटा, यो गृहस्थ जीवन है ना, बड़ा कठिन हो है, अर जो सुथरी ढाल काट दे ना, वो ए माणस हो है। कठिन ना होंदा बाबू, आदमी सुख शांति तै रह जा ना, इस बरगा तो जीवन ए कोनी होंदा। तो बैठ के बात कर ले भाई। के बात करेगा यो, थोड़ी सी बात तै हार मान गया। ठीक सै बाबू। बात कर ले बहू तै अर समझा दे दाऊं सर, घर में रोला अच्छा कोनी होंदा। दाऊं बात करोगे ना, जद सॉल्यूशन निकलेगा किमे। कंदे नाराज हो जाए है। के बतावां बाबू, के चाल रहा, म्हारे समझ में ना आ रही। किमे बात कोनी, छोटी मोटी बात घर में होए जाया करे, इसका बतंगड़ ना बनाओ। हम तो क्यां नै बनावां थे, वा बात सै, मेरे ती कह दी, मन्ने थारे ती बता दी या बात। ठीक सै, आगे जिक्रा नहीं होना चाहिए इस बात का। ठीक सै, कोनी होगा आगे तो। के जी में तेरा? हैं? घणी छूट दे दी मन्ने तेरे तै। के हो गया, बताओगे किमे? तन्ने कोनी बेरा के होया है? हाँ, तो मन्ने के बेरा लाग्या था, सपने आवे थे। घर आला तै और उल्टा जवाब देणा सीख गई है ना? मेरी बात सुण आराम तै, भतेरी सुण ली है ऊंची आवाज में, इब कोनी बर्दाश्त करूंगी मैं। हाँ, के कह्या था? फिर बोलिए, के कर दिया मन्ने? तन्ने तो बहुत बढ़िया काम कर दिया। अरे मेरे समझ में आगी मन्ने के करणा है। तेरा आंदे ही दो चार वार फेर पहले ही कर दूंगा ना, तो आज तेरी जबान कोनी पाटा। मैं तो बालक समझ के नू सोच्या, ले रे इसने संभालने में टाइम लगेगा, थोड़ा टाइम दे दे, पर ना, तू तो अपने पूरे पंख फैला रही है। क्यां के पंख फैला दिए? जो बात सै ना, वो बात बताओ, गोल गोल ना घुमाओ। तो आंगली दिखा के बात करेगी मेरे तै? इतनी हिम्मत होगी तेरी, हैं? तो बोल दोबारा इब कह। अरे सारा परिवार तेरे तै बेटी बेटी करता कोनी छिकता, अर तू? तो मन्ने के कर दिया फिर? मैं भी तो माँ बाबू राखूं, आगे पीछे घूमे जाऊं। आप एकदम तै गुस्सा में आगे बोले, मन्ने भी छो आग्या, मैं भी बोल गई। थप्पड़ मारने की के जरूरत थी? वा भाभी मेरे माँ समान सै, जिसके स्यामी तन्ने जबान काढ़ी है। हाँ, तो वा बार बार मेरा फोन लेवे थी, मन्ने मना कर दी तो के बात होगी? हाँ, तो फिर के लको री सा फोन में, हैं? क्यां तै कोनी दिया तन्ने? गलती होगी मेरे पे, आगे तै कोनी करूँ। गलती तो मेरे पे होगी ब्याह करा के। एक बात कहूँ, सुधर जा, तेरे लक्षण मन्ने ठीक नहीं लागते हैं। किते इसा ना हो अक सारा कुणबा बैठ के सजा भुगते फिर। घणा बोल गया, इसका तो इलाज बांधना पड़ेगा। भाभी, किते बाहर भीतर जाओ ना, मेरा भाई के गेली ना जाया करे, शर्म कोनी आंदी तन्ने? हाँ, तेरे गैल चालूं जब तो मेरी शान बढ़ जा है ना, न्यू कहना चाहता होगा। 4 फुट की डंग मारूं सीधी भाभी मैं तो। डिम्पल भाई, रुकिए, एक बात करनी थी तेरे तै। बोल भाई। भाई, या बात करनी मैं तेरे तै अच्छी तो कोनी समझदा, बाकी पड़ोस का काम तेरे तै बता दूँ। मन्ने रात में थारी छात पर तै कोई आंदा देख्या था। किसी बात करण लाग रहा भोला, या बात कहंदे शर्म कोनी आई तन्ने? भाई, जो बात थी वा मन्ने तेरे तै दी बता, आगे तेरी मर्जी है, जो किमे समझे। यार, इसी बात होंदी तो हम घर नै ना रहां हां। भाई, मन्ने तो रात में रुक्का मारण की कोशिश भी करी थी, लेकिन हम सूते तो कोई सा जाग्या कोनी। ये बात अपने देख लियो। भाई डिम्पल, इसकी बात पर यकीन ना करिए, मन्ने कितने रात में दिखा था, इसते मोटे तो चश्मे वाले गिलास पा जावें। भाई, मेरी बात पर भरोसा करना है तो कर लियो, ना जिस दिन आप पर बीतेगी ना, उस दिन बड़ा बेरा पाट जा तमने के था। जै या बात साची पागी फेर, अर माँ बाप ने भी नहीं बता सकदी। अरे किम्मे कोनी, लोग ने नू सोचें इनके ढूंढ पाट जावें, कोड बरसाले कट मरे। तू चल। संदीप, कदे कदे है ना, साची भी हो जाया करे इस तरह की बात। अरे किम्मे हो कोनी, ठीक सै। और मन्ने तो इसे बात का डर लागे है, जो साची होगी तो बहुत बड़ा पहाड़ टूट जाएगा अपने परिवार पे। तो करया भी के जा सके है? के बेरा भाई, ये हांडदा छात पे को। तमने कर लिया बात पे यकीन है? खड़ा हो ले नै बे, सुत्या रहेगा के? नींद पूरी कोनी होई तेरी? नींद तो पूरी हो रही है, आंखें कोनी खुलदी। 8 बजे सोया था, फेर जी नू करा इब सो जा, इब सो जा, बेरा नी के हो रहा है। स्याणा, या बात तो ठीक कहो हो, मेरी तो आप ऊँघ ए को खुलदी नै, नींद ए नींद आवे है निरी। के बेरा बीपी बीपी लो सै के मेरा? अरे बीपी में तो कमजोरी दिख्या करे, अर चक्कर आया करे, इसी कोई बात ए कोनी। बेरा कोनी, सांझ आली रोटी खावां हां नै, जित पाछे आंखें कोनी खुलदी। सही कहो हो, रोटी खांदे ही मैं तो चित जाऊं हूँ, न्यू नी बेरा कड़े पड़ी हूँ। अर इब्बी भी न्यू गैल हो रहा है, जणु जान की दारू पी रही हूँ, बेवड़ी सूं। न्यूए मेरा सिर घूमे है, किते ही बैठूं हूँ, न्यू सोचूं सो जाऊं बस। के बताऊं स्याणा, समझ में नहीं आ रही मेरा तो। डॉक्टर कै दिखा ले, कदे कोई बीमारी लाग गई हो अपने। सही कह है, अर न्यूए सोनू करी जा है। मन्ने पूछी ड्यूटी पे क्यां तै कोनी जांदा, बोला बाबू आंखें कोनी खुलदी। के किमे हो तो रहा है। बेरा ही ना। क्यों बुलाई हो मैं? तेरे खातर एक सरप्राइज है, एक गिफ्ट है। गिफ्ट? हाँ, आंख बंद कर पहली। दिखा दो ना न्यूए। आंख बंद करना है। खोल ल्यो। हाथ तो दे। के है यो? या वा चीज है, जो भी अपणा रास्ता में आवैगा, उसनै या ए तो हटावैगी। मतलब? जमा ए भोली है। मतलब यो, या है नींद की गोली, अर खाणा में मिला दिए दो गोली, फेर मिलूंगा मैं शाम नै। अच्छा। देखिए संभाल के ना, बहुत महंगा हो यो। ठीक है। फिर रात नै मिलांगे, रात नै करांगे बात। ठीक है तो। ठीक सै, चली जा तो फिर तू न्यू कहोगी कोई देख लेगा। बाय। बाय। सारा सौदा सेट होगा? और के, इतनी बढ़िया चीज ल्या के दे राखी है। ये तो 10 बजे तक भी ना उठे, नहीं तो 4 बजे आनी चा मांग लिया करे। गुल्लू तो इसे काम करया करे, अपणे गैल रहेगी तो न्यूए कच्चे काटेगी। दिखण लाग रही है मन्ने। चलां फिर। मेहनत तो बहुत करी बेबे तमने, पर अफसोस थारी वा मेहनत फेल होगी। पर थम चिंता ना करो, आज के बाद थमने कोई कष्ट ठाण की जरूरत ना पड़े। बेबे, तू, बेबे गलती होगी, तू गलत समझण लाग रही इसा किमे कोनी। ए जबान नै चुप कर ले, आधी रात नै तन्ने यो माणस बुला राख्या, अर सारे घरक्यां ती गोली दे के सुआ राखे, अर फेर न्यू कह है किमे कोनी बेबे इसी बात। बहुत पागल बना लिए तन्ने हम, पर इब नहीं, इब तेरा भांडा सबके आगे फूटेगा। माँ, बाबू! मधु। माँ! के करण लाग रही है? क्यों रुक्के मार के बावली हो रही है? उनके कानां में डीजे बजा देगी ना तो भी ना उठैं वे। पक्का इलाज करया करे गुल्लू। गुल्लू, तू चुप रह। अर इब आपां आड़े कोनी रह सकते। चल, चलांगे। कित चालां? सै कौन तू? इसा ए ले जाण आला हूँ ना, तो आड़े ना पाऊँ रे। तेरे बरगी तीनां तै और गोली दे के आ रहा हूँ। पागल हो रहा है के तू? के बोलण लाग रहा है यार? मैं प्यार करूँ तेरे ते। प्यार? कई जणे करें मेरे ते प्यार, या पूरी दुनिया बहुत प्यार करे मेरे ते। आगी बात समझ में? घर परिवार मेरे भी सै, इज्जत मेरे भी सै। कड़े ले जाके बाड़ूं बिराणी लुगाई नै घर नै? ले चलो मन्ने। तू इतना दिन तै यो सब के करण लाग रहा था? मैं के करण लाग रहा था? तू बुलावै थी जिब आड़ै आया हूँ। अब मेरी के हिम्मत है और किसे के घर नै बड़ जाऊँ। आज तो तेरी मेरी राम राम, अगले महीने मेरा ब्याह है, कार्ड पहुँचा दूँगा। के मिला तन्ने यो सब करके? दोनों घरां की इज्जत तन्ने माटी में मिला दी। शर्म कोनी आई एक बार भी? अर जे ये काम करने थे तो म्हारे घर में बहू बनके क्यां तै आई? गलती होगी बेबे मेरे। गलती कह तू इसने? पाप करया तन्ने, पाप है। मैं हाथ जोड़ूं, किसे ने कुछ ना बताइए। चौधरी साहब, म्हारे धोरै फोन करण की जरूरत ना थी आपने, इसने पहले ए ना काट के दाब दो, हम चूं भी ना करां। काट के दाबियो थम, वो भी थारे घर नै ले जाके, या पाप की गठड़ी म्हारे ना बांधो, समझे? थमने बेरा कोन्या था इसका पहले के चाल रहा है। बहुत गलत करया था हमने। अरे इसकी रांद उड़ै क्यों ना काटी? हमने तो आज बेरा पाट्या है, म्हारा छोरा किस दर्द तै गुजर रहा है। शर्म कोनी आई थमने जमा भी? जै इसी शर्म आली होंदी ना, तो ये कांड ए कोनी करे रिया। हाँ पापण, माणस खाणी, म्हारे ती नींद की गोली दी, इतना जहर क्यों ना दिया, मर जावां रे। फेर हांड लेंदी सारा आंगण में कह, बना ले कितने के यार बनाने थे तने। पीहर में छोड़े ना को सासरे में छोड़े तने। गोली तो हमने खाणी पड़ेगी, किते मुंह दिखाण जोगे ना छोड़े इसने। पैदा ही क्यों हुई तू मरे? होंदी कह के थी मैं गूठा क्यों ना दिया, ना तो म्हारे बेटे की जिंदगी खराब होवे रे, अर ना थारी। किते बोलण जोगे छोड़ रखे सो के? अर मैं तो न्यू कहूँ हूँ, या आड़ै करे के है, उसके गेल्या क्यों ना चली गई? भाभी, इसनै आड़ै तै काढ दे, मन्नै इस आंगण में इसकी आवाज नहीं सुहांदी है। या तो खूब चली जा उसकी गेल, वो ए ना लेके गया इसने, वो तो इसने इसा बढ़िया जवाब देके गया है। इब तो इसके घर के लेके जांगे इसने अपणे गेल। इसे बेगैरत हम भी कोन्या जी, हम ना ले जावां इसने घर नै। जिस दिन या हमने थारे ब्याही थी ना, इसकी सारी जिम्मेदारी थारे ऊपर सौंप दी थी हमने। म्हारे लखै इस गैल इब तम किम्मे करो, चाहे जी तै मारो, मैं थारे गैल सूं। इसने तो मैं अपने हाथां तै भी ना मारूं। क्यों? इसके खून में मन्ने अपने गंदे हाथ ना करने। बाबू, गलती हो गई मेरे। के गलती गलती करण लाग रही सै? इसी शर्म होंदी ने तो यो काम करण तै पहले सोचती तू। अर म्हारे घर कानी तो तू आ भी ना जाइए, आड़े किते कुआ जोर टोह लिए, मर गए तेरे माँ बाप आज तै। माँ, स्याणा, गलती होगी मेरे पे, मन्ने माफ कर दो। क्या गलती होगी? हैं? इब भी गलती मानै तू इतना बड़ा कांड करके न? मेरे घर तै बाहर हो ले। माँ, और कौन सहारा है मेरा? हमने ना तेरा कौन सहारा, तू लिकड़ आड़े तै, चल। माँ। छोरा ना शक्ल ना दिखा। सुनो के, एक बार मेरी बात तो सुनो। पागल हो ले। माँ, आगे तै इसी गलती कोनी करूँ मैं। तू कितनी बार मारने, चल, चल। और ये बेटे, निकल इस घर से। तू तो समझ बेकार है। पड़ना चाहिए, शक्ल ना दिखा दिए, बता दिए तरती। मरगी म्हारा नाम की तू।